जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, मैं हूँ छत्तीसगढ़ से, अउ हमर छत्तीसगढ़ में बहुत ही अलग तरीका से अलग-अलग रेसिपी जो है बनाए जाथे, छत्तीसगढ़िया व्यंजन बनाए जाथे, जेकर सबके रेसिपी मोर चैनल में आप मन जाके चेक कर सकथव। आज मैं आप मन बर लेके आऊँ हमर छत्तीसगढ़ के ही प्रसिद्ध चटनी। जी हाँ संगवारी हो, तीन जबरदस्त चटनी आज बनाबो हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध। वैसे तो आप मन ला पता है, हमर छत्तीसगढ़ में बहुत ही सिंपल तरीका से खान पान है संगवारी हो, अउ ओमे से प्रमुख है चटनी। खाना के संग मा, भात के संग मा, बासी के संग मा, चीला रोटी, मुठिया, अंगाकर, ये सब के संग मा चटनी मिल जाए तब का कहना ही है ना। त ये देखो संगवारी हो, एक रहे चिरपोटी टमाटर, अउ हमन तोड़े बर आहन चिरपोटी टमाटर। ये देखो, अभी कच्चा कच्चा हवय, त छांट छांट के ना, जेन जेन ह पके हे, ओला तोड़ लेथन। त ये ह बस काकी घर के आंगन म लगे हे। जैसे कि आप मन ला पता है, मोर व्लॉग चैनल जेन देखत होही, ओमन ला पता है। अगर आप मन मोर व्लॉग चैनल के नाम ला नहीं जानो संगवारी हो, त बता दो, सीजी बहू ममता मोर व्लॉग वाले चैनल है, वहाँ जाके आप मन ह देख सकत हो मोर डेली के व्लॉग ला। त चलो, एकरा हमन ह तोड़ ले हन चिरपोटी टमाटर ला। टमाटर ला हमर छत्तीसगढ़ म पताल, बंगाला के नाम से जाने जाथे। एकरा देख सकत हो संगवारी हो, चटनी बनाए बर लहसुन, मिर्चा, धनिया, नमक, बस अतकी चीज म चटनी बन के तैयार होथे। स्वाद एकदम बढ़िया। त चलो, ए टमाटर के चटनी बनाना शुरू करथन। पहली तो एकर डंठल ला मैं निकाल लूहूँ अउ बढ़िया से सबला धो लूहूँ। ए टमाटर ह खट्टा होथे संगवारी हो, एकर कढ़ी बिकट मिठाथे। मैं आप मन ला एकर कढ़ी के रेसिपी भी दूहूँ, जैसे मोला सुविधा बनही, जैसे मोला मिल जही टमाटर ह। अभी तो कच्चा कच्चा है ना, त चलो फिर पीसना शुरू करथन। तीन प्रकार के अलग-अलग चटनी बताहूँ, त वीडियो में आखिरी तक के बने रहू। पहली चटनी चिरपोटी बंगाला के चटनी, जेमे लहसुन ला सबसे पहली मैं ह कूट देथव। देख सकथव आप मन संगवारी हो, सिल ला बढ़िया से धो ले हव, लहसुन अउ मिर्चा ला कूट देथव। मिर्चा अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा करे जा सकथे। मैं ह चार ठन एकरा मिर्चा ले हव। अउ ए जो सीजन है ना संगवारी हो, ठंडा के मौसम है ना, ए समय में चटनी ना बिकट मिठाथे, बहुत ज़्यादा पसंद करे जाथे। अउ जब फर धनिया आही तब तो पूछो झन, है ना। त एकरा लहसुन मिर्चा ला पीसे के बाद म मैं डाले हव धनिया के पत्ता अउ स्वाद के हिसाब से नमक। देखियो ना आप मन, नमक ला डाले के बाद म बढ़िया से हमला अउ पीसना है, अच्छा से एला चिकना कर लेना है संगवारी हो। देख सकथो आप मन ह, जैसे मैं पीसत हव, जैसे हमर मिर्चा अच्छा से पिसा गे ना, एकदम चिकना हो गे, मैं ह डाल दूहूँ चिरपोटी टमाटर ला। अउ चिरपोटी टमाटर के डंठल ला मैं ह बढ़िया से तोड़ ले रहे हव। ये टमाटर दिखे म अतना सुंदर दिखथे ना, पूछो झन। देखो आप मन ह, नान नान एकदम हरियर, कई ठन ह पीला हे, कई ठन ह लाल हे, एकदम सुंदर कलर दिखथे एकर। त चलो संगवारी हो, एला अच्छा एमे नहीं संगवारी हो कोई तड़का पड़े, नहीं एला बघारना भूंजना हे, ए अइसने बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। अगर आप मन ला ए टमाटर कहीं भी बाजार में मिल जाही, जेन मन छत्तीसगढ़ के भाई बहिनी हे, ओमन ला तो पताच हे, बाहर के भाई बहिनी मन जेन मन मोर वीडियो देखथे, ओमन से रिक्वेस्ट हे, अगर आप मन ला मिल जाही ना, एक घाव आप मन ए तरीका से बना के देखो। अउ ओकर संगे संग संगवारी हो, अगर आप मन का सिल नहीं होही ना, त आप मन मिक्सी में भी एला बना सकथो। अउ आगे मैं दो चटनी अउ बताहूँ, वहू ला बना के देखो आप मन ह। त देखो संगवारी हो, एकर रंग ला आप मन ह देख सकथो, एकदम हरियर हरियर हे ना। अगर पक्का पक्का वाले टमाटर लेते ना, त थोड़ा बहुत एकर रंग में परिवर्तन आ जतिस, पर ए ह थोड़ा से कच्चा रहिसे, मिक्स टमाटर रहिसे, अउ धनिया के पत्ती, हरियर मिर्चा डाले ना, बहुत ही सुंदर रंग आहे, एकदम हरियर हरियर हमर चटनी ह पीस के तैयार हे। एला मैं उठा लेथव मोर माटी का कटोरी में। मोर माटी के कटोरी में देख सकथो संगवारी हो आप मन ह, बहुत ही सुंदर लगत हे ना चटनी ह, देख के ही लालच आत होही आप मन ला भी। त ए देख सकथो, हमर पहला चटनी बन के तैयार हे चिरपोटी टमाटर के। ये देखो आप मन ह, नजदीक से मैं आप मन ला दिखात हव, कतेक बढ़िया दिखत हे ये चटनी ह। ये चीला रोटी के संग म, बासी के संग म बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। अब बारी आथे चटनी नंबर 2 के संगवारी हो। चटनी नंबर 2 बनाबो, वो भी हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध चटनी हरे। एकर बर का का सामग्री चाहिए देख लो। छोटे से टुकड़ा अदरक के, लहसुन के हे, अउ का हे, हरियर मिर्ची हे, धनिया हे, टमाटर हे, मीठा पत्ती। जी हाँ संगवारी हो, मीठा पत्ती के चटनी बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। एक घाव आप मन बना के जरूर देखो, आप मन ला पसंद आही। देख सकथव आप मन ह, एकरा अदरक, लहसुन, मिर्चा, धनिया अउ मीठा पत्ती, टमाटर, एकर चटनी बना के तैयार करबो अउ स्वाद के हिसाब से एमे ले लेबो नमक। ते देख सकथव, मैं एकरा डाल दे हूँ नमक, अदरक ला कूट दे हूँ, लहसुन ला भी कूट दे हूँ। ठंडा के मौसम में संगवारी हो, त अदरक लहसुन जरूर से चटनी साग में इस्तेमाल करना चाहिए, है ना। अउ एकरा मैं ह कढ़ी पत्ती ला सुरर के ले लूँ, यानी कि मीठा लीम के पत्ती। अउ ये सब ला अच्छा से पीस दूँ। देख सकथव आप मन ह कइसे मैं ह पीसत हूँ तेला। आप मन चाहो ना एकरा, त टमाटर ला पलपला म भून सकथव। मैं आगे जेन चटनी बताहूँ ना, ओमे मैं भूंज के बताहूँ, ओकर सेती मैं आप मन ला कच्चा बताहूँ। अउ कच्चा भी बहुत अच्छा लगथे, पर थोड़ा भूंजे से ओकर जो खट्टापन हे वो ह थोड़ा कम हो जाथे। एकरा बहुत अच्छा से सब चीज ला पीस लेन संगवारी हो, मीठा पत्ती अउ मिर्चा, लहसुन, अदरक, ये सब चीज ला, है ना। अब एकरा डालना है टमाटर ला। जैसे कि आप मन ला पता है, अभी आय ठंडा के मौसम, त ठंडा में ना एकदम देसी टमाटर आथे, जेमे एकदम रसा रहिथे संगवारी हो। ये देख सकथव आप मन ह, त बहुत ही बढ़िया एकर चटनी जेन है बनथे। त चलो एला अब अच्छा से पीस लेना है। अउ सिलबट्टा म पीसे चटनी के स्वाद के बात का कहना है ना, बहुत ही अच्छा लगथे। त ये देखो संगवारी हो, एकरा बढ़िया से मेहा दबाते हुए टमाटर ला अच्छा चिकना कर लूहूँ, पीस लूहूँ। चटनी अच्छा से पिसाथे ना, तभी ज़्यादा अच्छा लगथे मोला। अउ जो गुड़े वाला चटनी रहिथे ना हाथ में, वो दरदरा ही अच्छा लगथे। अउ ये जो सिलपट्टा में पीसे वाला रहिथे ना, वो अच्छा पिसाथे तब अच्छा लगथे। एकर पहिली मेहा सूखा मिर्ची के तीन जबरदस्त चटनी के रेसिपी दे हव मोर चैनल में संगवारी हो। अउ वो तीनों रेसिपी बहुत ही बढ़िया बने हे, यानी कि वो तीनों चटनी बहुत ही बढ़िया बने हे। त आप मन जाके देख सकथव, बहुत ज़्यादा सपोर्ट दे हो, प्यार दे हो, आप मन ह मया दुलार दे हो ओ वीडियो में संगवारी हो। अउ यहू ला वइसने दुहू, आगे शेयर करहू आप मन ह। त ओ चटनी ला अगर आप मन नइ देखे होहू ना, त मैं लिंक डिस्क्रिप्शन में डाल दूहूँ या एंड स्क्रीन में लगा दूहूँ, आप मन वहाँ से चेक कर सकथव। अउ हमर छत्तीसगढ़ के अंगाकर रोटी, मुठिया रोटी, फरा रोटी, दूध फरा, ये सब के वीडियो है मोर चैनल में। अरसा, बहुत सारा वीडियो है, आप मन जाके चेक करे करो संगवारी हो, है ना। त एकरा देख सकथव, कतना बढ़िया से मैं एला पीस लेथव। अब ऐसे ही हमला पीस लेना है अउ ओकर बाद उठा लेना है। तब ये देखो संगवारी हो, हमर चटनी ह एकदम बढ़िया से पिसा गे हे, है ना। ये रहिस हमर दूसरा चटनी, जेला बनाहन मीठा लीम के पत्ता वाले, यानी कि कढ़ी पत्ता वाले, जो कि बहुत ही स्वादिष्ट लगथे। कढ़ी पत्ता के स्वाद एमे बहुत बढ़िया आथे संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। त एकरा देख सकथव, एला मैं ह उठा लेथव मोर माटी के कटोरी म। त चलो, अब बारी आथे तीसरा चटनी के। तीसरा चटनी का के बनाबो, आप मन ह देखो। त ये देखो, एला बढ़िया से मैं ह उठा लेथव। ये देखो संगवारी हो, हमर दूसरा चटनी भी पीस के तैयार हे। एकर बाद में आप मन बर सूखा मिर्ची के सिलपट्टा वाले चटनी के रेसिपी लेके आने वाला हूँ, तीन चार ठन, त ओला भी जरूर से आप मन ह देखो। त ये देखो संगवारी हो, हमर यहू चटनी ह बढ़िया से बन के तैयार हे। चलो, अब बनाना शुरू करथन तीसरा नंबर के चटनी। तीसरा नंबर के चटनी बनाए बर संगवारी हो, मैं ले हव धनिया, लहसुन, हरियर मिर्चा, टमाटर। एमे का हे, एमे ना टमाटर ला पलपला म हमला भूंज देना हे, यानी कि आगी म डाल देना हे चूल्हा के। अउ बढ़िया से जब भुंजा जही ना, त ओकर छिलका ल उतार के पीसना हे। अगर आप मन ह शहर से हव, आप मन कर चूल्हा नइ हे या फिर ऐसे कोई व्यवस्था नइ हे कि चूल्हा म आप मन भून सकव, बिल्कुल कोई दिक्कत नहीं, गैस में भी आप मन एला भून सकथव। गैस में बढ़िया से टमाटर ला डाल के अच्छा से भूंज दू संगवारी हो, एकर छिलका ल उतार दू, अउ ओकर बाद एकर चटनी बनाहू, बहुत स्वादिष्ट लगथे। त ये देख सकथव, मैं ह एकर लहसुन ला छील देथव, ओकर बाद फिर एकर चटनी बनाना शुरू करबो। ये देखो संगवारी हो, चटनी ह अधिकतर तरीका वही रहिथे, बस कुछ-कुछ सामग्री ह अलग रहिथे संगवारी हो, अंतर रहिथे, पर स्वाद सबके अलग-अलग ही होथे। जैसे चिरपोटी बंगाला के मैं आप मन ला चटनी बताएंव, ओकर स्वाद अलग रही, जो कढ़ी पत्ता वाली चटनी बताएंव, ओकर स्वाद अलग रही, एकर स्वाद अलग रही। सबके एक अपन-अपन स्वाद हे संगवारी हो। एमे आप मन ला जो आगी में पलपला में भुंजाए रही ना टमाटर, ओकर सौंधे-सौंधे से सुगंध आही, बहुत बढ़िया ओकर जेन हे स्वाद आही। त मैं ह एला पीस देथव संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो धनिया, मिर्ची, नमक, लहसुन, एला पीसे के बाद म मेहा पलपला म डाल देहूँ टमाटर ला, अउ ओकर बाद ओला बढ़िया से छील के धो के एमा पीसबो। त सबसे पहिली एला एकदम अच्छा से चिकना करना होथे संगवारी हो, ओकर बाद ही टमाटर ला डालना होथे। त चलो एला अच्छा से मेहा पीस लेथव, ओकर बाद फिर टमाटर ला लेके आथव। ये देखो संगवारी हो, एकदम बढ़िया से मेहा पीस ले हूँ। ओकर बाद मेहा टमाटर ला देख सकथव आप मन ह, साइड म पानी रखे हो, ओमे जे हे एकर छिलका ला उतार के डाल देथव। अउ ये हमर जो टमाटर हे बहुत अच्छा से उसना गे हे, भुंजा गे हे, कहे के मतलब, अउ ये आसानी से पिसा जाथे, एला पिसाए में कोई भी दिक्कत नइ होय। त चलो यहू ला मेहा एकदम बढ़िया से पीस लेथव। ए चटनी म आप मन अगर फर धनिया हे आप मन कर ना, यानी कि हरा वाले धनिया, फर वाले, त ओला डालहू ना, बहुत स्वादिष्ट लगथे संगवारी हो। पत्ती में भी अच्छा लगथे, पर फर वाले में ना ज़्यादा अच्छा लगथे। ओकर सुगंध जे हे, ओकर खुशबू जो हे, एकदम बढ़िया आथे। त एकरा अच्छा से हमला एला भी पीस लेना हे। त ये देखो संगवारी हो, हमर यहू चटनी ह पिसा के तैयार हे। तीनों तरीका कइसे लगिस आप मन ला बताहू जरूर कमेंट बॉक्स में लिख के। बहुत झन के रिक्वेस्ट रहिस हे कि दीदी तेहा चिरपोटी बंगाला के चटनी लेके आबे, अइसे कहिके। त मैं कहेंव कि एक ठन चटनी के जगह आप मन ला जो भी हमर छत्तीसगढ़ के हरियर मिर्ची, धनिया, टमाटर के संग म बनथे, ओ चटनी मैं आप मन बर लेके जाऊँ। अउ त चलो संगवारी हो, यहू चटनी ला बढ़िया से उठा लेथन। ये देख सकत हो आप मन ह, बहुत ही बढ़िया हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध चटनी बनके तैयार हे। तीन ठन अलग-अलग तरीका मैं आप मन ला बताएंव, कौन से तरीका आप मन ला पसंद आइस बताहू जरूर। वैसे तो सब पसंद आइस होही, उम्मीद हे मोला। त देखो संगवारी हो, बढ़िया से मैं एला उठा लेथंव। त ये देखो संगवारी हो, ये चटनी ना मोला अंगाकर रोटी के संग म बहुत ज़्यादा पसंद हे। त कइसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज के रेसिपी हा, नीचे कमेंट बॉक्स में लिख के बताओ। उम्मीद हे पसंद आइस होही आप मन ला, त आपो मन बनाओ, खाओ अउ अपन अनुभव ला शेयर करो मोर कमेंट बॉक्स में। मिलथंव आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला देव विदा, नमस्कार।